ଗାଧାନି ସାରେ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କାଇଁ ମାଇଲା ଆଜ୍ଞା अरे बेलोजाटा चाह टोपाई पी देबुन କାଇଁ ଆପଣ ପିଉନାହାନ୍ତି ଚାହା से तो संगीत परिवेशन कला कोनी कोनी पिला माना गोटे मनोरंजन पाए ଆଜ୍ଞା तू सेठी गोटे कोन सारे गामा होतु सेटा धरी सारे गाधानी ତାର ମିଶୁ ନାହିଁ ସ୍ୱରଟା ବେଦସରିଆ ହେଇଯାଉଛି ମୁଁ ସେଠି ବଜେଇଲା ଯନ୍ତ୍ର ତାର ମିଶି ଯାଉଛି से गीत बोलला कोन तू यंत्र बजेला कोन मिसुची ସାରେ ଗାଧାନି ନାଇଁ ଅଗାଧୁଆ ରହିବେ अरे सेटा को यंत्र बजाउछु ଇଏ ଯନ୍ତ୍ର ନା ଆପଣ ବି ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି कोन ଏଇଟା ପୁରା ହାର୍ନିଆ ଯନ୍ତ୍ର हारनिया यंत्र ହଁ से बाजे गीत बोलला बेले ହଁ ଗୀତ ବୋଲିଲା ବେଳେ ବାଜିବ ଆକୁ ସବୁ ଲୋକ ବଜେଇ ପାରିବେନି ଆର ପ୍ରଣାଳୀ ଅଛି हां ଏ ଯନ୍ତ୍ରକୁ ବାଁ ହାତରେ ଆଉ ଯାଇବ ଡାହାଣ ହାତ ଆଙ୍ଗୁଠିରେ ଘୋଟି ଘୋଟିକିରି ଚିପିବ बां हाथ रे आउ जइबो डाण हाथ रे चिपी ଆଜ୍ଞା गीत बोलला बेले से यंत्र बाजे ଆଜ୍ଞା तार ना हारनिया ହାର୍ନିଆ ଆଜ୍ଞା तो वंश रे के बजेइतला ମୁଁ ବଜାଉଛି ଆପଣ ବି ଶଙ୍କରେଶ୍ୱର ମନ୍ଦିରରେ ବଜାଉଛନ୍ତି तो ना कहि पारनु गीत बोलला बेले जो यंत्र बाजे तार ना हारनिया नुहरे निर्लज ଆଉ କ'ଣ ସାରେ तार ना हारमोनियम हारनिया गोटे रोगर ना करे हसु कोन ସାରେ ତାକୁ ବା ଚିପିଲେ ସେ ବେଳେ ବେଳେ ପମ୍ପ तू थिलु एका मु थिली एका आखिरे आखिरे मन तिरा दिका तू थिलु